मिठा या मिठो घणो कड़ो नाहे कलाम सुकूती सलाम परियां संदे पार जो मथे स्टेज ते मौजूद सब मुअज़्ज़िज़ हस्तियों अॼोके इन प्रोग्राम जी सदारत कंदड़ सिंधी ॿोलीअ जो नाले वारो शाइर ऐं सिंधी अदबी संगत जो सरवाण मुंहिंजे दिलि जे क़रीब रहंदड़ मुंहिंजो दोस्त अहमद सोलंगी, साईं ताज जोए साहब कंहिं बि तारीफ़ जा मोहताज न आहिनि, आज़ाद अनवर कांदड़ो साहब, साईं डॉक्टर बदर उॼण साहब, साईं मोहम्मद अली पठान साहब, मुख़्तियार समो साहब, अज़ीज़ मंगी साहब ऐं मुंहिंजे साम्हूं वेठल ओतिरियूं मुअज़्ज़िज़ शख़्सियतूं जिन जा जेकॾहिं मां उहे नाला खणा त बि ॻाल्हि जेको आहे सो काफ़ी परे थी वेंदी, वक़्तु असांजो वेंदो, पर मां सम्झां थो अॼोको हीउ प्रोग्राम इन लिहाज़ खां तमामु अहम आहे त हिते न रुॻो शाह जा शारिह, शाह जा मुहक़िक़, पर शाह जा आशिक़ बि मौजूदु आहिनि, जंहिंजो मिसाल मां साईं अयूब गाद लतीफ़ी जे हवाले सां ॾियां त उहे माण्हू आहिनि जेकी शाह जा आशिक़ आहिनि। अॼोके हिन प्रोग्राम में काफ़ी ॻाल्हियूं थियूं आहिनि ऐं ख़ासि तौर ते किताब जे हवाले सां बि ॻाल्हियूं थियूं आहिनि, त हिदायत मंगी साहब जे हवाले सां बि ॻाल्हियूं थियूं आहिनि ऐं लतीफ़ जे हवाले सां बि ॻाल्हियूं थियूं आहिनि। टे ई रुख़ आहिनि मां सम्झां थो अॼोके हिन प्रोग्राम जा, जिन ते काफ़ी सुठो भरपूर ॻाल्हायो वियो आहे। सची ॻाल्हि इहा आहे त मां इहो सोचे आयो हुउसि त मां जॾहिं खां PhD कई आहे उनखे तक़रीबन 4 साल थी विया आहिनि, त मूंखे शाह ते खुली तरह ॻाल्हाइण जो मौक़ो न मिलियो आहे किथे। जेकॾहिं जॾहिं मिलियो आहे त इहो इख़्तिसार वारो हिकिड़ो हूंदो आहे पुठियां त मुख़्तसिर करे ॻाल्हि खे रखिणो आहे, पर अॼु बि मां जॾहिं मुंहिंजे ॻाल्हाइण जो वारो आयो आहे त इहा साॻी सूरत हाल मूंखे सम्झ में अचे थी त इहो इख़्तिसार चइजे या न चइजे, पर मूंखे मुख़्तसिर ई ॻाल्हि करणी पवंदी। तंहिं करे मां हिन अॼोकी तक़रीब में जिन 3 हिसनि ते ॻाल्हाइणो हो उन मां हिकिड़े हिसे खे इन करे पोइ हिते छॾियां थो जो हाणे ई असांजे दोस्त अज़ीज़ मंगी इहो ऐलान कयो आहे त हाणे लतीफ़ी कचहरियूं शुरू थींदियूं, लतीफ़ी कचहरी में ईंदासीं ऐं पोइ कचहरी कंदासीं जंहिंजो मौज़ू हूंदो लतीफ़। जेतोणीकि हिन खां अॻु में जेके साईं अयूब गाद साहब, अज़ीज़ साहब वारनि, आदिल साहब सभिनी दोस्तनि गॾिजी लतीफ़ी कचहरी करायूं, मां सम्झां थो उहो हिकिड़ो तमामु उत्साहींदड़ प्रोग्राम हुया, हिकिड़ी लाट हुई, लतीफ़ी लाट, जंहिंमां असांखे रोशनी मिलंदी हुई, असांखे हिकिड़ो नूर मिलंदो हो, जंहिंसां असांजी दिलि, असांजा ज़हन जेके आहिनि से उहे यकीनी तौर ते रोशन थींदा हुआ। त इहो सिलसिलो जारी रहंदो त असां भेटाई ते ॻाल्हाईंदासीं, ख़ूब ॻाल्हाईंदासीं, भरपूर ॻाल्हाईंदासीं, ऐं जेका इहा तशनिगी आहे उन तशनिगी खे उन तशनिगी सां ख़तमु कंदासीं, उन सां ख़तमु कंदासीं जंहिंजे लाइ भेटाई ख़ुदि चयो आहे त पी पियालो उञ जो उञ सी उञ उथियार, त असीं इन उञ खे भेटाई जे फ़िक्र जी उञ सां उजाइण जी ज़रूरु कोशिशि कंदासीं। अॼु मां हिन प्रोग्राम कोठाइण लाइ सिंधी अदबी संगत जे दोस्तनि, ख़ासि तौर ते उन जे सेक्रेटरी, मुतहरिक सेक्रेटरी सिंधी अदबी संगत शाख लाड़काणे जे आदिल अब्बासी साहब खे तमामु घणी मुबारकूं ॾियां थो हिन ख़ूबसूरत प्रोग्राम करण जूं, ऐं उन सां गॾोगॾु हिन किताब खे तमामु सलीक़े सां तरतीब ॾियण ते मां पंहिंजे दोस्त अज़ीज़ मंगी खे मुबारक ॾियां थो, जे तमामु सलीक़े सां, ज़रूरु जॾहिं कमु कबो आहे त उन में कमियूं कोताहियूं रहिजी वेंदियूं आहिनि, पर मां सम्झां थो त असां जेकॾहिं कमियुनि कोताहियुनि ते हू जी मख अचे जेको आहे सो ज़ख़्म ते वेहंदी आहे, त असां जेकॾहिं उन जिस्म जूं जेके बाक़ी ख़ूबसूरतियूं आहिनि उन्हनि खे बि ॾिसंदासीं त हिन किताब जे अंदरि असांखे तमामु घणियूं जेके आहिनि सुठायूं बि नज़र ईंदियूं। ऐं मां सम्झां थो सभ खां वॾी सुठाई त ख़ुदि इहा आहे त हिदायत मंगी साहब जो उहो मवादु जेको डंप लॻो पियो, जेको पियो हुयो हिकिड़ी जॻह ते, ऐं मां सम्झां थो त उहो सामीअ जे मट वांगुरु उन मट मां उहो कढी असां सभिनी दोस्तनि जे साम्हूं रखियो आहे, त इहो ख़ुदि वॾो कारनामो आहे। ऐं हिदायत मंगी साहब जे हवाले सां मां 2-4 ॻाल्हियूं चवंदुसि, ऐं 2-4 ॻाल्हियूं किताब जे हवाले सां विच मां स्केप कयां थो मां भिटाई खे, पर जेका ॻाल्हियूं ईंदियूं भिटाई जे हवाले सां उहे बि हिन किताब जे रेफरेंस सां हूंदियूं। हिदायत मंगी साहब सां मुंहिंजो तालुक़ बि लॻभॻि एतिरो ई रहियो जेतिरो साईं मुख़्तियार साहब ॿुधायो, तक़रीबन 90s में, 90 वारे ॾहाके में साईं सां तालुक़ जुड़ियो। पहिरियां छुटियूं कचहरियूं हूंदियूं हुयूं, साईं मूंखे पंहिंजे सुभाउ में थोरो ख़ुश्क माण्हू लॻंदो हो, जॾहिं बि उन सां मिलंदो हुउमि, या उनजो रौब हुयो उनजी शख़्सियत जो, जंहिंजे करे असां त ज़ाहिरा ॿार हुआसीं, इन जे करे लॻंदो हुयो त हीउ इन माण्हू सां ॻाल्हाइण में वॾो एहतियात करणु खपे, छो त यकीनी तौर ते हिदायत साहब हिकिड़ो
पंहिंजे इल्म जे लिहाज़ खां या उन में उन वटि जेका फ़िक्री ॻूढ़ाइप हुई या उनजो जेको तजुर्बो हुयो उन में यकीनी तौर ते भर नथो में अचे सघे, असां भेट ई नथा करे सघूं। हू उस्ताद हुयो ऐं असां यकीनी तौर ते शागिर्द ई हुयासीं ऐं सिखण जे मरहले में हुयासीं। पर साईं सां मुंहिंजी जेका वेझड़ाई थी, क़ुर्बत हासिलु थी ऐं मुंहिंजो उहो ख़ाको या तासुरु ख़तमु थियो त न ईअं न आहे, साईं ख़ुश्क न आहे पर साईं खरो माण्हू आहे। उहो तॾहिं ख़बर पई जॾहिं रेडियो पाकिस्तान लाड़काणे जो इफ़्तिताह थियो सेप्टेंबर 1995 में, ऐं साईं उते प्रोग्राम करणु शुरू कयो, रिसालो जेको अदबी प्रोग्राम हुयो ऐं अॼु ताईं उहो कंहिं न कंहिं रूप में माना हले थो। उनजो नालो तब्दील थी वियो आहे पर उहा ई साॻी कंटिन्यूटी आहे। त उन वक़्तु उन्हनि इब्तिदाई ॾींहंनि में ई, रिसालो जे इब्तिदाई ॾींहंनि में यानी 95-96 में मुंहिंजे लाइ इहा हिकिड़ी ख़ुशकिस्मती जी ॻाल्हि थी त मूंखे उन प्रोग्राम में को कंपेयर तौरु शामिलु कयो वियो, छो त उनजो मेज़बान साईं हिदायत मंगी साहिबु हुयो त मूंखे उनजो साथी मेज़बान तौरु रखियो वियो ऐं हिकु ॿ सेगमेंट हूंदो हो जेको मां उन में पेश कंदो हुयुसि। त इन दौरान ईअं थियो त लाइव प्रोग्राम हूंदा हुआ, रिकॉर्डिंग जो सिलसिलो हूंदो कोन हुयो। त 2 बजे 2:30 बजे मंझंदि ताक जो भले गर्मीअ जा ॾींहं हुजनि पर लाइव प्रोग्राम में पहुचणो हूंदो हुयो ऐं हिदायत साहिबु पंहिंजो उहो प्रोग्राम कंदो हुयो ऐं मां बि उन में शामिलु हूंदो हुउसि। इन दौरान मूंखे साईं जे शख़्सियत जे उन्हनि गुणनि जी ख़बर पई त साईं हिदायत मंगी साहिबु केॾो हिकिड़ो गुणाइतो इंसानु आहे, केॾे इल्म वारो इंसानु आहे। छो त शायदि पंहिंजो अज़ीज़ इहा ॻाल्हि मञींदो त मां अज़ीज़ मंगी साहिब खे बार बार इहा ॻाल्हि चवंदो रहियो हुउसि त साईं हिदायत मंगी साहिबु रिसालो प्रोग्राम में जेके एडिटोरियल पढ़ंदो हो उन्हनि एडिटोरियलनि खे यार छपायो, छो त मां उनजो गवाह आहियां। मां उहे समूरा एडिटोरियल ॿुधा ऐं साईं सां तक़रीबन 2-2.5 सालनि जो साथ रहियो उन्हनि प्रोग्रामनि में ऐं हर हफ़्ते मुलाक़ात थींदी हुई। त उहे एडिटोरियल छपायो। मां सम्झां थो हिननि जेके मज़मून आहिनि शाया थियल, इन खां अलावा बि हिदायत मंगी साहिब जा खोड़ एडिटोरियल आहिनि ऐं ख़ासि तौर ते ॿोलीअ जे हवाले सां उनजो हिकिड़ो तर्जुमो हुयो, शायदि मूंखे लॻे थो, या उनजो तबाज़ात हुयो, मूंखे हाणे चिटो यादि नथो अचे, तक़ाबली जाइज़ो या तक़ाबली, उहो साईं हर हफ़्ते पढ़ंदो हो ऐं उहो हिकिड़ो तमामु ज़बरदस्त क़िस्म जो डॉक्यूमेंट आहे। मां सम्झां थो जेको हिन वक़्त ताईं मंज़र ते न आयो आहे, रेडियो हुजे या टीवी हुजे जी या स्टेज हुजे, त मतिलबु उते जेके असां हीअ ॻाल्हियूं कयूं था पिया इहे अक्सर करे हवा में उॾामी वञनि थियूं पियूं ऐं थोरियूं ॻाल्हियूं जेके महफ़ूज़ रहनि थियूं। ख़ुदि हीअ किताबु जेको आहे इन में पंहिंजो शाह लतीफ़ जे 28 सुरनि ते मज़मून मिलनि था, पर 2 सुर उन्हनि ते बि साईं लिखियो आहे हिदायत साहिबु, पर उहे 2 सुर मिसिंग आहिनि, सुर रामकली ऐं सुर सारंग। त माना उहे 2 सुर बि जेकॾहिं हुजनि हा त हीअ किताबु ख़ुदि जेको आहे हिकिड़ो कंप्लीट 30 सुरनि जो हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो तारुफ़ हुजे हा। ऐं हिन किताब में साईं हिदायत मंगी साहिबु जीअं दोस्तनि ॿियनि बि ॻाल्हि कई, ख़ासि तौरु अली बख़्श पठाण जो तबसरो मूंखे तमामु घणो वणियो ऐं एॾो उन जामे अंदाज़ सां हिन किताब ते ॻाल्हायो आहे जो मां सम्झां उन खां पोइ घणो ॻाल्हाइण जी बि ज़रूरत नथी महसूसु थिए। पर हिन में जेका ख़ासि ॻाल्हि, जेके ॻाल्हियूं हिते न थियूं न उहे थो कोशिशि करे कयां, उहा इहा आहे त साईं न रुॻो हिकु सुर ते ॻाल्हायो आहे, पर उन्हनि सुरनि मंझां के सुर अहिड़ा बि आहिनि, मसलन सुर यमन कल्याण आहे, उन जे हिकु दास्तान ते ॻाल्हायो आहे। हाणे उन जा जेतिरा दास्तान आहिनि हिकु दास्तान ते, दास्तान जा मौज़ू कहिड़ा आहिनि, उन में किरदार कहिड़ा आहिनि, उन में किरत कहिड़ीअ जो ज़िक्र आयो आहे, लोहारनि जो ज़िक्र आयो आहे, कोरी जो ज़िक्र आयो आहे, या जेको आहे सो मेखारनि जो ज़िक्र आयो आहे, त उन्हनि जो अलॻि अलॻि सां बाक़ाइदा दास्तान वाइज़ उनखे बयानु कयो आहे। त माना इहा हिकिड़ी ज़बरदस्त, पर अॻिते हली कुझु सुरनि में वरी हिदायत साहिबु इन स्टाइल खे ख़तमु करे वरी उन सुर जो मजमूई जेको तासुरु आहे उन ते पंहिंजो ॻाल्हायो आहे। जीअं मिसाल सुर खंभात आहे या सुर मारवीअ ते 1 खां वधीक साईं जा जेके से मज़मून इन में मिलनि था पिया, जंहिंमें ख़ासि तौर ते मारवीअ जी जेका वतन दोस्ती आहे उन ते उन लिखियो आहे। असांजो अलमियो इहो आहे त हिदायत साहिबु मूंखे ॿुधाईंदो, हिदायत साहिबु छो त पंहिंजे ॻाल्हि रखण में, ॻाल्हि करण में तमामु खरो माण्हू हूंदो हो, बेबाक बेडरपो, उन हिकिड़े सहाफ़ी तौरु बि इहा ई सुञाणप हुई त खरो माण्हू आहे। मूंखे मां हिकिड़ो दफ़ो साईं खां पुछियो त मूं चयो साईं इन ख़राइप जे करे माण्हू तव्हां खां जेको नाराज़ त थींदा हूंदा,
चई त हिकु दफ़ो सिंध जो हिकिड़ो तमामु वॾो सियासतदान जंहिंजो हाणे नालो करणु मुनासिबु न आहे, तमामु वॾो ज़हीन इंसानु, उन खां अची मूं हिकिड़ो सुवालु कयो, उहो सुवाल बि ॿुधायो हुई, उहो बि मां ॿुधाइणु मुनासिबु नथो सम्झां। जॾहिं उहो मां उन खां पुछो त हुन जेको आॾो मुंहिंजी टेप रिकॉर्डर पियो उन खणी फ़ौरन बंदि कयईं, मूंखे गार ॾिनई त तूं मूंखां अहिड़ो सुवालु छो कयो आहे। त असुलु ॻाल्हि आहे साईं कंहिंखां बि डिॼंदो न हो, जेका ॻाल्हि हूंदी हुअसि उहा करे ॾींदो हो, चई ॾींदो हुयो। त असुल में इहे शयूं घटि आहिनि ऐं भिटाई बि असांखे इहा ई पंहिंजो तरग़ीब ॾिए थो ऐं इहा ई तालीम ॾिए थो, इहो ई हुनजो फ़िक्रु आहे। मां इहा पई ॻाल्हि कई त असांजो अलमियो इहो आहे त असां तक़रीबन कोई 200 सालनि ताईं शाह लतीफ़ जे फ़िक्र ते या शाह लतीफ़ जी फ़िलासफ़ी ते जेको ॻाल्हायो या जेको लिखियो या जेके असांजा आलिम, उन में हिकिड़ा त तमामु वॾा आलिम बि हुया ऐं ॿिया जेके मां सम्झां थो सोकॉल्ड आलिम बि हुन में हुया, जिन लतीफ़ खे रुॻो हिकिड़े फ़िक्र जे दायरे में ई रखियो। माना 90% मां सम्झां थो शाह लतीफ़ जे तसव्वुफ़ ते ॻाल्हायो वियो, या जीअं हिते ॻाल्हि कई वई त उनखे रूमी या जामी या सादी या हाफ़िज़ या इन्हनि सां लिंक करण जी कोशिशि कई। मां इनखे ख़राबु नथो सम्झां। जेकॾहिं भिटाई जामी खे पढ़ियो आहे या रूमी खे पढ़ियो आहे या जेको आहे सो सादी खे पढ़ियो आहे या कबीर खे पढ़ियो आहे ऐं उन जे शाइरीअ जो ओलड़ो भिटाई जे उन ते नज़र अचे थो त हिन में का बुराई कहिड़ी आहे। सभु दुनिया जा समूरा वॾा शाइर जेके आहिनि से पंहिंजे दौर जे वॾनि शाइरनि खे पढ़ंदा आहिनि ऐं उन्हनि जा असर रहंदा आहिनि। पर लतीफ़ साईं जो कमाल इहो आहे त शाह लतीफ़ जॾहिं रूमी खे पढ़ियो आहे या रूमी जे फ़िक्र खे पंहिंजे रिसाले में आंदो आहे त उहो फ़िक्र जेको आहे रूमी जो रुॻो नथो लॻे, पर उहो फ़िक्र जेको आहे लतीफ़ जो फ़िक्र थो लॻे। इन जे करे असां जेको आहे सो लतीफ़ जे फ़िक्र खे लतीफ़ी फ़िक्री चवंदासीं, उहो रूमी जो फ़िक्र न चवंदासीं, कबीर ऐं मीरा जो फ़िक्र न चवंदासीं। त इहे शयूं जेके आहिनि से हिदायत साहिब हिन में तमामु ज़बरदस्त ॻाल्हि कई आहे त लतीफ़ खे लतीफ़ जे कलाम मंझां ॻोल्हियो, ऐं वाक़ई ईअं आहे। ऐं इहो बि ॿुधायो अथई त लतीफ़ खे सम्झण लाइ तव्हांखे छा करिणो आहे, कीअं पढ़णो आहे उनखे। जेकॾहिं असां उन तरह सां पढ़ंदासीं त लतीफ़ असांखे सवलो लॻंदो, न लतीफ़ जी ॿोली ॾुखी लॻंदी, न लतीफ़ जो फ़िक्र जेको आहे सो असां मुंझारा पैदा कंदो असांखे। त इहे सभु ॻाल्हियूं इन किताब में मौजूदु आहिनि। मां सम्झां थो लतीफ़ शनासी जे हवाले सां सिंधी ॿोली में हिकिड़े अहम किताब जो इज़ाफ़ो थियो आहे। मां हिन किताब छपाइण ते सरस्वती किताब घर जे पंहिंजो पब्लिशर दोस्त असांजे ईसा मेमण खे बि मुबारकूं ॾींदुसि ऐं हिन किताब में जिन बि दोस्तनि जेतिरो कंट्रीब्यूट कयो आहे उन्हनि सभिनी खे मुबारक ॾींदुसि। तव्हांजी महिरबानी।